बढ़बो, बात करबो जांजगीर चांपा जिला के। जांजगीर के वार्ड नंबर 15 गांधी चौक के तीर कैलाश गुप्ता द्वारा दीपक प्रोविजन स्टोर के संचालन करे जावत हे। प्रशासन ल मुखबिर ले सूचना मिलिस के ये दुकान म बड़े मात्रा म बेचे खातिर पान मसाला के बोरी इकट्ठा करे गए हे। सूचना म तहसीलदार प्रकाश साहू सहित पुलिस के टीम प्रोविजन स्टोर म जा पहुंचिन। छापा मार के कार्यक्रम म दुकान ले 150 बोरी राजश्री पान मसाला जब्त करे गइस, जेमा एक बोरी के कीमत 12,600 रुपया बताए जावत हे। एतका बड़े मात्रा म पान मसाला जब्त किए जाए ले जिला के विक्रेता मन म हड़कंप मचे हे। छापा मरइया अधिकारी द्वारा बिल वाउचर मांगे म उक्त दुकानदार कति ले कोनो प्रकार के बिल वाउचर उपलब्ध नइ कराए गइस, जेकर बाद प्रशासनिक टीम ह दुकान ल सील कर दीस। साथ ही आगे के कार्रवाई घलोक करे जावत हे। लोगों से बार-बार शिकायतें मिल रही थी दीपक प्रोविजन स्टोर गांधी चौक में बहुत बड़ी मात्रा में गुटखा, तंबाकू आदि भंडारण करके रखे हैं करके। उस संबंध में जानकारी मिलने पर माननीय एसडीएम महोदया के निर्देशानुसार थानेदार और मेरी टीम के द्वारा जांच की गई। जांच में दीपक प्रोविजन स्टोर के बगल में उनके गोडाउन है, उसमें लगभग 150 बोरियां राजश्री गुटखे और तंबाकू पाए गए। दुकानदार ने इसकी अनुमानित कीमत लगभग 18 लाख रुपए बताई है। तो दस्तावेज की मांग की गई है, बिल वाउचर आदि, तो मौके पे इनके द्वारा कोई दस्तावेज पेश नहीं किया गया। तो दस्तावेज के अभाव में उक्त दुकान को सीलिंग की कार्रवाई की गई है और कल सुबह उनको बिल आदि जो भी दस्तावेज हों उनके सहित उपस्थित होने निर्देशित किया गया। हाँ, ये दीपक गुप्ता है, दीपक प्रोविजन स्टोर।